हिते असां हैदराबाद में अहम खबर शेयर करे रहा आहियूं। हुसैनाबाद में बैंक में वापस पैसा कढाए वेंदड़ हमराह खां 3 हथियार बंदन फुर जी कोशिश कई आहे। फुर जी कोशिश कंदड़ जवाबदारनि सां पुलिस जो मुबैना मुक़ाबलो थियो, जंहिंमें हिक ॾोहारी खे मारण जी दावा कई वई आहे। मार्जवेल ॾोहारी जी सुञाणप राजन प्रवासी मोहम्मद अकमल नाले सां थी आहे। पुलिस जो इहो चवणु आहे त शहरी पीर अब्दुल बारी बैंक मां 20 लख रुपया कढाए वञी रहियो हुयो त जवाबदारनि खांसि पैसा फुरण जी कोशिश कई। अहम ख़बर वांखे ॾियूं पिया हैदराबाद में, जिते हुसैनाबाद में बैंक में पैसा कढाए वेंदड़ हमराह खां 3 हथियार बंदन पारां फुर जी कोशिश कई वई। फुर जी कोशिश कंदड़ जवाबदारनि सां पुलिस जो मुबैना मुक़ाबलो थी पियो, जंहिंमें हिक ॾोहारी खे मारण जी दावा कई वई आहे। पुलिस जो चवणु आहे त मार्चवेल ॾोहारी जी सुञाणप राजन प्रवासी मोहम्मद अकमल नाले सां थी आहे। एक भेरो ॿीहर अवांखे अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। हैदराबाद जे हुसैनाबाद वारे इलाइक़े में बैंक में पैसा कढाए वेंदड़ हमराह खां 3 हथियार बंदन पारां फुर जी कोशिश कई वई आहे। तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे हैदराबाद में आवाज़ न्यूज़ जो सीनियर रिपोर्टर इरफान अली बुगियो। जी इरफान, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी, हैदराबाद इलाइक़े हुसैनाबाद में बैंक में पैसा कढाए मोटंदड़ हमराह खां फुर जी कोशिश दौरान पुलिस तरफा फौरन सां मुक़ाबले की दावा कई वई आहे। पुलिस तरफा ॼाणायो वियो आहे त फुर जी कोशिश कंदड़ सां पुलिस मुक़ाबलो थियो ऐं पुलिस पारां मुक़ाबले में एक हथियारबंद के मारण की दावा कई वई आहे। पुलिस मूजिब मार्जीवेल हथियारबंद की सुञाणप राजनपुर के रहवासी मोहम्मद अकमल तौर थी आहे। पुलिस ॼाणायो आहे त पीर अब्दुल बारी बैंक में 20 लख रुपया कढाए वापस वञी रहियो हो त 3 जवाबदारनि खांसि पैसा फुरण की कोशिश कई, जंहिं दौरान पुलिस मुक़ाबलो पेश आयो ऐं एक हथियारबंद मारिजी वियो। जी ठीक है, वॾी महिरबानी इरफान अली तफ़सील खां आगाह करण जे लाइ।